संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। संगवारी हो, आज के वीडियो म हमन चर्चा करबो सरगुजा जिला के बारे म। सरगुजा जिला म काय काय हवय, काय काय नइ हे, काय काय महत्वपूर्ण हे अवइया परीक्षा बर, ओखर बारे म चर्चा करबो। सरगुजा के इतिहास के बारे म चर्चा करबो। सरगुजा में जो स्थान हवय, महत्वपूर्ण स्थान, ओकर बारे म चर्चा करबो। तो संगवारी हो, चला शुरू करथन आज के जो वीडियो हवय ओखर बारे म। तो संगवारी हो, सरगुजा जिला के बारे म पहली प्रश्न ये बनथे कि भाई कि जिला गठन। तो जानकारी ये है कि संगवारी हो कि 1948 में जिला गठन होइस हवय सरगुजा के। तो आप मन याद रखू, सरगुजा जिला के जिला गठन कब होइस हे? 1948 में। ठीक है संगवारी हो, जिला मुख्यालय संगवारी हो सरगुजा जिला के अंबिकापुर हरे। एला कई घ परीक्षा में पूछे गे, तो आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, सीमावर्ती जिला। सीमावर्ती जिला कहे के मतलब संगवारी हो, सरगुजा जिला से जितना भी सीमा साझा करथे, जितना जिला सीमा साझा करथे, ओला कहिथे सीमावर्ती जिला। तो रायगढ़ तो हवय, जशपुर हवय, बलरामपुर, सूरजपुर, कोरबा, पांच ठन जिला सरगुजा जिला से सीमा साझा करथे, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तहसील अउ विकासखंड संगवारी हो सात ठन हवय। के ठन हवय? सात हवय। तहसील अउ विकासखंड सरगुजा जिला में सात हवय। कौन कौन? लखनपुर, उदयपुर, अंबिकापुर, लुंड्रा, सीतापुर, बतौली, मैनपाट। सात ठन यहाँ विकासखंड अउ तहसील हवय सरगुजा में, तहू ला आप मन याद रखू। ठीक है संगवारी हो, नगर निगम संगवारी हो अंबिकापुर हरे, सरगुजा के अंबिकापुर हरे नगर निगम। विधानसभा क्षेत्र संगवारी हो तीन ठन हवय, कौन कौन? लुंड्रा, सीतापुर, अंबिकापुर। तहू ला आप मन याद रखू संगवारी हो, भुलाहू मत। ठीक है भाई, लोकसभा क्षेत्र संगवारी हो सरगुजा हवय, लोकसभा क्षेत्र सरगुजा में सरगुजा हवय, तो आप मन याद रखू। राष्ट्रीय राजमार्ग संगवारी हो यहाँ तीन प्रकार के हवय। एक तो नेशनल हाईवे 43 हवय, जेमा कोरिया, सूरजपुर, सरगुजा, जशपुर होके हुए नेशनल हाईवे हवय। कोरिया, सूरजपुर, सरगुजा अउ जशपुर में। नेशनल हाईवे 130 जो हवय संगवारी हो, बलौदाबाजार, बिलासपुर, कोरबा, अंबिकापुर से होके गे हे। नेशनल हाईवे 243 संगवारी हो, अंबिकापुर, सरगुजा, रामानुजगंज, बलरामपुर। ठीक है संगवारी हो, तो ये नेशनल जो हाईवे संगवारी हो, राष्ट्रीय राजमार्ग, अहू ला ध्यान में रखू, एकरो जानकारी होना चाहिए भाई, काबर हमन छत्तीसगढ़ के हन, तो छत्तीसगढ़ में कौन कौन से नेशनल हाईवे है, राष्ट्रीय राजमार्ग है, हमन ला पता होना चाहिए, है ना भाई? तो संगवारी हो, ए मेर अगला जानकारी हवय कि रियासत। रियासत संगवारी हो, सरगुजा में सरगुजा रियासत रहिस हवय, जेमा संगवारी हो सरगुजा रियासत जब रहिस हे, तो उहाँ जो वंश रहिस संगवारी हो, जो राज करत रहिस हे, वो वंश कौन से वंश रहिस हवय? रक्सेल वंश। तेला आप मन याद रखू, काबर एला परीक्षा में कई घ पूछे गे, बिक्कट बार पूछे गे, तो आप मन याद रखू। रक्सेल वंश में जो संगवारी हो, रक्सेल वंश जो रहिस हे रियासत में, ये विरासत के संगवारी हो विलय पत्र कब होइस हवय, हस्ताक्षरकर्ता कोन हे? रामानुज सरह सिंहदेव। कोन ह संगवारी हो? रामानुज सरह सिंहदेव ह जो हवय, सरगुजा रियासत के विलय पत्र म हस्ताक्षरकर्ता हे। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखू, 15 सितंबर 1947 के संगवारी हो, 15 सितंबर 1947 के सरगुजा रियासत के हस्ताक्षर होइस हवय, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, मेर अगला जानकारी है आप मन के आगू में। अगला जानकारी का है संगवारी हो, आप मन ला मैं बता देथंव। अगला जानकारी का है तेला कि भूगर्भिक शैल क्रम है। का है संगवारी हो? भूगर्भिक शैल क्रम। कौन सा शैल क्रम है? गोंडवाना क्रम है, भूगर्भिक शैल क्रम। तहू ला आप मन याद रखू, काबर भूगर्भिक शैल क्रम ला परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, रियासत के बारे में आप मन एला स्क्रीनशॉट ले लेवा, लिख लेवा, कुछ भी करा संगवारी हो, काबर एला कई घ पूछे गे परीक्षा में। मैं बहुत सारे परीक्षा में देख चुके हंव, एनालिसिस कर चुके हंव संगवारी हो, ए रियासत के बारे में पूछे जाथे अउ भूगर्भिक शैल क्रम ला तको पूछे जाथे, तो आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, खनिज के बात करथन हमन ह, त खनिज जो हवे संगवारी हो, कोयला खनिज यहाँ प्राप्त होथे, बॉक्साइट खनिज प्राप्त होथे सरगुजा में। त आप मन याद रखू, कोयला क्षेत्र कौन कौन से संगवारी हो सरगुजा में? लखनपुर, सेडू, सीतापुर, बिरजूपानी, पांचबहनी क्षेत्र। त संगवारी हो, ये जो क्षेत्र है, ओला तको परीक्षा में पूछे जाथे। बॉक्साइट क्षेत्र है संगवारी हो, मैनपाट, ये मेर मैनपाट हो गया संगवारी, गलती से, है ना भाई, मैनपाट, डांडकेसरा, परपटिया, सात पहाड़ी क्षेत्र। त आप मन बॉक्साइट क्षेत्र अउ कोयला क्षेत्र सबो ला आप मन याद रखू, एको ठन भुलाहू मत, सब ला आप मन स्क्रीनशॉट ले लेवा, लिख लेवा, कुछ भी करा, पर आप मन याद करा संगवारी हो। अवइया परीक्षा बर हर जिला के बारे में जानकारी होना चाहिए हमन ला, तभी छत्तीसगढ़ के परीक्षा के तैयारी हो पाही। संगवारी हो, जनजाति यहाँ कौन कौन निवास करथे, वो जान लेथन, खैरवार, कोरकू, पारधी, खुड़िया, सौता। त जनजाति तको आप मन याद रखू संगवारी हो, भुलाहू मत, जनजाति ला परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, त अगला जानकारी है संगवारी हो मेर नदी। नदी कौन से है संगवारी हो? मांड नदी, जेकर लंबाई जो हवय संगवारी हो 155 किलोमीटर हवय, अउ उद्गम ला पूछे जाथे संगवारी हो, मैनपाट से उद्गम होथे मांड नदी के, त आप मन याद रखू। जलप्रपात संगवारी हो, सरबंजा जलप्रपात हवय संगवारी हो, कौन से नदी में हवय? रिहंद नदी में हवय, जेकर रिहंद नदी के लंबाई 145 किलोमीटर हवय, अउ रिहंद नदी में हवय संगवारी हो सरबंजा जलप्रपात, तेला आप मन याद रखू। रिहंद नदी के उद्गम संगवारी हो कहाँ से होथे? छुरी मतरिंगा की पहाड़ी, सोनगंगा अपवाह तंत्र में। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखू छुरी मतरिंगा की पहाड़ी अउ मांड नदी के मैनपाट से। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखू, भुलाहू मत। परियोजना संगवारी हो, श्याम घुनघुट्टा परियोजना सरगुजा जिला में स्थापित हे। त आप मन याद रखू, सरगुजा जिला में स्थापित हवय श्याम घुनघुट्टा परियोजना, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत। औद्योगिक क्षेत्र संगवारी हो, गंगा खुर्द हवय, तहू ला आप मन याद रखू, ध्यान में बिल्कुल भी भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, औद्योगिक क्षेत्र है गंगा खुर्द, काबर एला परीक्षा में पूछाथे। तकिया जो स्थान है संगवारी हो, पैलेस हवय, मुस्लिम धर्म से संबंधित स्थल है तकिया ह, त आप मन याद रखू, काबर परीक्षा में ओहू ला पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, पुरातत्विक क्षेत्र संगवारी हो, महेश्वर रिहंद नदी के तट में हवय, पुरातत्विक क्षेत्र है महेश्वर, जो हवय पुरातत्विक क्षेत्र है, है ना संगवारी हो, तेला आप मन याद रखू, रिहंद नदी के तट में हवय, त आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, मेरा मेन पार्ट के बारे में हमन जान लेथन कि मेन पार्ट में काय काय हवय। ठीक है संगवारी हो, तो मेन पार्ट ला संगवारी हो छत्तीसगढ़ के शिमला कहे जाथे, और यह मेन पार्ट में हवय छोटे तिब्बत, जेकर ऊंचाई 1152 मीटर हवय, तेला आप मन याद रखू। ठीक है संगवारी हो, छत्तीसगढ़ ला, जो है छत्तीसगढ़ में जो हवय संगवारी हो, मेन पार्ट ला छत्तीसगढ़ के शिमला कहे जाथे, त आप मन याद रखू, छत्तीसगढ़ के शिमला कहलाथे मेन पार्ट ह, और मेन पार्ट में हवय 1152 मीटर छोटे तिब्बत। ठीक है संगवारी हो, इहाँ संगवारी हो 1962 में तिब्बती शरणार्थी मन आके बस गे। ठीक है संगवारी हो, कब बस गे? 1962 में आइस हवय तिब्बती शरणार्थी मन ह, तब ले आके बसे हवय 1962 में। ये जो स्थल है संगवारी हो, मेन पार्ट ह छत्तीसगढ़ में तिब्बती संस्कृति के प्रमुख केंद्र कहलाथे, तेला आप मन याद रखू। मेन पार्ट में हवय संगवारी हो, टाइगर पॉइंट हवय, फिश पॉइंट हवय अउ इको पॉइंट हवय, तहू ला आप मन याद रखू, भुलाहू मत, काबर एमन ला परीक्षा में पूछे जाथे। संगवारी हो, मेन पार्ट में बॉक्साइट खनिज के उत्खनन करे जावत हे, तेला आप मन याद करहा कि भाई मेन पार्ट जो हवय उहाँ बॉक्साइट खनिज के उत्खनन करे जाथे। आप मन याद रखू, मेन पार्ट में हवय tiger point, fish point, echo point, तिब्बती संस्कृति के प्रमुख केंद्र है। 1962 में तिब्बती मन इहाँ रहे बर आइस हवय, तेला आप मन याद रखू, छत्तीसगढ़ के शिमला कहलाथे मेन पार्ट ह, और इहाँ छोटे तिब्बत हवय 1152 मीटर ऊंचाई के साथ। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखू अतना मेन पार्ट के बारे में, काबर मेन पार्ट से परीक्षा में प्रश्न बनथे संगवारी हो, त आप मन याद रखू, बिक्कट बार बने गे हे, त आप मन याद रखू। परियोजना हवय संगवारी हो, अउ बहुत प्रकार के परियोजना है इहाँ। कुंवरपुर परियोजना है संगवारी हो, कुंवरपुर परियोजना में जो संगवारी हो चुलहट नाला अउ सरगुजा। ठीक है संगवारी हो, ये परियोजना के अंतर्गत आथे चुलहट नाला अउ सरगुजा। श्याम परियोजना में संगवारी हो घुनघुट्टा नाला सरगुजा। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखू चुलहट नाला, घुनघुट्टा नाला। ठीक है संगवारी हो, श्याम परियोजना में कोन है? घुनघुट्टा नाला। अउ कुंवरपुर परियोजना में हवय संगवारी हो चुलहट नाला, तेला आप मन याद रखू। शिक्षा में बात करथन संगवारी हो, तो सरगुजा गहिरा गुरु विश्वविद्यालय अंबिकापुर। ठीक है संगवारी हो, शासकीय चिकित्सा महाविद्यालय अंबिकापुर, तहू ला आप मन याद रखू। सांस्कृतिक समारोह संगवारी हो, इहाँ रामगढ़ के महोत्सव होथे रामगढ़ में, सरगुजा के महोत्सव होथे सरगुजा में। सांस्कृतिक समारोह तको आप मन याद रखू, काबर समारोह के बारे में जानकारी होना चाहिए, सांस्कृतिक समारोह के बारे में। केंद्र संरक्षित क्षेत्र संगवारी हो, सीता बेंगरा गुफा हवय और जोगी मारा के गुफा हवय। केंद्र संरक्षित क्षेत्र जो हवय सीता बेंगरा गुफा केंद्र संरक्षित क्षेत्र है, और जोगी मारा गुफा जो है संगवारी हो, ये भी केंद्र संरक्षित गुफा है, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत। पहाड़ी क्षेत्र संगवारी हो, रामगढ़ के पहाड़ी हवय संगवारी हो, इहाँ रामगिरी की पहाड़ी में हवय, रामगढ़ के जो हवय पहाड़ी हवय संगवारी हो, रामगढ़ की पहाड़ी में हवय। एकर खोजकर्ता संगवारी हो कर्नल औसले हरे, 1848 में एकर खोज करिस हवय। किंवदंती के अनुसार कालिदास द्वारा मेघदूत की रचना रामगिरी के पहाड़ी में की गई। तो संगवारी हो, किंवदंती के अनुसार कालिदास द्वारा मेघदूत की रचना रामगिरी के पहाड़ी में करे गई हवय, तेला आप मन याद रखू। रामगढ़ की पहाड़ी संगवारी हो सतपुड़ा पर्वत श्रृंखला के हिस्सा हरे, त आप मन याद रखू संगवारी हो, रामगिरी की जो पहाड़ी है संगवारी हो सतपुड़ा पर्वत श्रृंखला के हिस्सा हरे, तहू ला आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, मेर अगला जानकारी है गुफा। गुफा के बात करथन संगवारी हो, तो सीता बेंगरा गुफा हवय, विश्व की प्राचीनतम नाट्यशाला हवय संगवारी हो, लक्ष्मण बेंगरा गुफा हवय, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत बिल्कुल भी। ठीक है संगवारी हो, तो बिल्कुल भी मत भुलाहू आप मन ह, याद रखू एला। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, ए मेरा का होही कि जोगी मारा के गुफा हवय संगवारी हो, जोगी मारा के गुफा में संगवारी हो मौर्यकालीन साक्ष्य हवय संगवारी हो, सम्राट अशोक के अभिलेख ब्राह्मी लिपि एवं पाली लिपि भाषा में उत्कीर्ण है संगवारी हो। कहाँ? इहाँ गुफा में। सीता बेंगरा गुफा विश्व प्राचीनतम नाट्यशाला है, एला आप मन याद रखू। काबर? इहाँ हवय सम्राट अशोक के अभिलेख ब्रह्मा लिपि एवं पाली भाषा में उत्कीर्ण हवय, तेला आप मन याद रखू। काबर? एला परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, जिसमें नर्तक देवदत्त एवं नर्तकी सुतनुका का प्रणय गाथा का उल्लेख है। ठीक है संगवारी हो, तो देवदत्त और नर्तकी सुतनका के जो है प्रणय गाथा इहाँ उल्लेख हवय। तेकर सेती ये जो जगह के बारे में बिक्कट पूछे थे संगवारी हो परीक्षा में, तो जतना ए मेर में चर्चा करे हैं, आप मन स्क्रीनशॉट ले लेवा, लिख लेवा संगवारी हो, सब्बे ह महत्वपूर्ण है अवइया परीक्षा बर। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, ए मेरा अंबिकापुर हवय संगवारी हो, अंबिकापुर जो हवय संगवारी हो, इहाँ हवय अंबिकापुर में महामाया मंदिर, छत्तीसगढ़ का सबसे ठंडा स्थान है संगवारी हो अंबिकापुर ह। पहाड़ी कोरवा विकास प्राधिकरण के मुख्यालय हवय अंबिकापुर म। हवाई पट्टी दरिमा अंबिकापुर म हे, ते दरिमा ला आप मन याद रखू संगवारी हो, भुलाहू मत। केंद्रीय जेल हवय संगवारी हो अंबिकापुर में। छत्तीसगढ़ में संगवारी हो प्रथम बायोटेक पार्क की स्थापना करे गिस हवय, तेकर सेती बहुत महत्वपूर्ण है संगवारी हो। परीक्षा में कई बार एला पूछे गे हे, एला आप मन याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, ए मेर अगला जानकारी है हाथी पुल। हाथी पुल का है संगवारी हो? प्राकृतिक सुरंग एवं जलाशय हरे हाथी पुल ह, तो आप मन याद रखू। देवगढ़, देवगढ़ में हवय संगवारी हो अर्धनारेश्वरी शिव मंदिर, तहू ला आप मन याद रखू, देवगढ़ में हवय, तेला भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। महेशपुर, महेशपुर में हवय संगवारी हो तीर्थंकर वृषभनाथ प्रतिमा, 10वीं शताब्दी का विष्णु मंदिर, तेहू ला आप मन याद रखू, परीक्षा बर ओहू महत्वपूर्ण है, ठीक है संगवारी हो। गुफाएं, गुफाएं का का है संगवारी हो? कैलाश गुफा है, तेला आप मन याद रखू संगवारी हो। आरा पहाड़ की गुफा हवय अंबिकापुर में, तहू ला आप मन याद रखू। लक्ष्मण गुफा हवय संगवारी हो, झपी बेंगरा हवय, हाथीपोर हवय संगवारी हो, दरबार गुफा हवय, ठीक है संगवारी हो। त अतका हवय संगवारी हो सरगुजा के बारे में जानकारी। सरगुजा के बारे में पूरा जानकारी आप मन ला दे दी है संगवारी हो। एकर आप मन पीडीएफ चाहत हा, टेलीग्राम ज्वाइन कर ला संगवारी हो, पीडीएफ तको मिल जाही। त संगवारी हो, अब आप मन ला काय करना है संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो, आप मन के लिए लाभदायक है वीडियो ह, त आप मन काय करा संगवारी हो, सीधा सीधा आप मन काय करहू, लाइक कर दू, ठीक है ना भाई, अउ शेयर कर दू। शेयर करहा त संगवारी हो ज्ञान बढ़थे, शेयर करे से घटे नहीं, ओकर सेती शेयर कर दू। चैनल में पहली बार आए संगवारी हो तो सब्सक्राइब करहू, साथ ही साथ घंटी ल तको दबाहू संगवारी हो। घंटी ल दबाहा त संगवारी हो, हमर जितना करंट अफेयर या कुछ भी वीडियो बनाथन छत्तीसगढ़ से संबंधित, सब भी वीडियो आप मन के मोबाइल में मिल सके संगवारी हो। तो आज की वीडियो में अतकेच संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।